දේව කතා. අපි අද දේවකතා YouTube නාලිකාවෙන් ඔයාලට ගෙනාවේ ඔයාට තියෙන මුදල් ගැටලු වලට ඉක්මනින්ම පිහිටක් ලබා ගන්න පුළුවන් ධනය හා සෞභාග්‍ය ආකර්ෂණය කරන කුවේර දෙවියන්ගේ අතිශය බලගතු රහසිගත මන්ත්‍රයක්. ඉලාවිදා දේවියටත් වෛශ්‍රව මුනිවරයාටත් දාව උපත ලැබූ මෙතුමන් රාවණ රජුගේ සහෝදරයෙකු වන අතර මෙතුමන්ගේ භාර්යාව භද්‍රා නම් දේවියයි. තරබාරු වාමන ස්වරූපයකින් යුතු ධනයට අධිපතිකම් දරන මෙතුමන් රන් රිදී මුතුමැණික් ආදියෙන් නිම වූ ආභරණ වලින් සැරසී සිටින අතර කාසි පිරුණු කලයක් හා සෙන්කෝලයක් අත දරා සිටිනවා. යක්ෂයන්ගේ රජුද උතුරු දිශාවේ පාලකයාද වන ඊටම බල සම්පන්න මෙතුමන් හට විශ්වාසයෙන් හා භක්තියෙන් වන්දනාමාන කිරීමෙන් නිසකවම ධනය සහ සෞභාග්‍ය ළඟා කර දෙන බව හින්දු පුරාණ ග්‍රන්ථවල සඳහන් වෙනවා. ඉතින් ඒ නිසාම අද අපි ඔයාලට ගෙනාව කුවේර දෙවියන්ගේ මේ අතිප්‍රබල මන්ත්‍රය හරහා ඔයාට තියෙන මිලමුදල් ප්‍රශ්න සියල්ලටම ක්ෂණික විසඳුම් ලබා ගන්න පුළුවන්. මේ මන්ත්‍රයෙන් ප්‍රතිඵල ගන්න ඔයාට කරන්න තියෙන්නේ බොහොම පොඩි දෙයයි. දවසේ පහසු ඕනම වෙලාවක හිතේ විශ්වාසයෙන් හා භක්තියෙන් දින 21ක් නොකොඩවා මේ මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන්න. මේ වීඩියෝවේ මන්ත්‍රය 108 වාරයක් ඇතුළත් කළ තියෙන නිසා සම්පූර්ණ වීඩියෝම ශ්‍රවණය කිරීමට වග බලා ගන්න. අනිවාර්යෙන්ම මේ මන්ත්‍රය අහන්න ගන්න මුල්ම විනාඩි ඉඳලම උන්වහන්සේගේ බැල්ම ආරක්ෂාව ඔයාට ලැබෙනවා. මන්ත්‍රය අහන අතර වාරයේදී ඔයාට අවශ්‍ය මුදල ආකර්ෂණය කළ දෙන්න කියලා කුවේර දෙවියන්ගෙන් හිතින්ම ඉල්ලන්න. දින 21ක් යන්න කලින් අනිවාර්යෙන්ම ඔයාගේ මේ ප්‍රශ්නවලට විසඳුම් ලැබෙනවා. ඒ වගේම කුවේර දෙවියන් පිළිබඳව ඔයාගේ හිතේ තියෙන භක්තිය සහ විශ්වාසය අනුව මන්ත්‍රය අහන්න පටන් ගත්ත මොහොතේම වුණත් ඔයාට අවශ්‍ය මුදල ලැබෙන්න පුළුවන්. මොකද දේවකතා YouTube නාලිකාවෙන් ඉදිරිපත් කළ මන්ත්‍ර ශ්‍රවණය කරපු විශාල පිරිසකට ඒ වගේ අත්දැකීම් අනන්තවත් ලැබිලා තියෙනවා. ඉතින් ඔයාගේ සියලුම මුදල් ගැටලු විසඳෙන්නත් සතුට සෞභාග්‍ය ළඟාවීමටත් උතුම් කුවේර දෙවියන්ගේ ඇල්ම බැල්ම ඔබට මේ මොහොතේ සිටම ලැබේවා කියා දේවකතා YouTube නාලිකාවේ අපි හදවතින්ම ප්‍රාර්ථනා කරනවා. ඉතින් ඔයාගේ ජීවිතයට හැමදාම මේ වගේ වටින වීඩියෝ ගේන ලක්ෂ 6කට අධික දෙස් විදෙස් වැඩිම ප්‍රේක්ෂක පිරිසකගේ ආදරය දිනාගත් දේවකතා YouTube නාලිකාව තාමත් ඔයා subscribe කරලා නැත්නම් අපිව subscribe කරලම මෙතෙන් සිට බොහොම භක්තියෙන් මේ මුදල් මන්ත්‍රය ශ්‍රවණය කිරීම ආරම්භ කරන්න. ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। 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 ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्।
यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेरः प्रचोदयात्। ॐ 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 यक्षराजाय विद्महे
वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर
प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ
यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि
तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्। ॐ यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेर प्रचोदयात्।